सा भी ना दिखदे घर। माए। हाँ बेटा। बेबे का फोन आया था। क्या कहती? न्यू कहती माँ, हूँ भाई। क्या बात है? माँ, बेबे का मारे वा घर तै दी काढ बटेऊ नै। बेटा, के बताऊं, इस बटेऊ नै तो जमा हाथ लगा राखे हैं। ले सर जब मार पीट के छोरी नै काढ दे है घर तै, कड़ै तै भुगतां उसनै। माँ, बेबे नै भी सोचना चाहिए, उसके सामने बोलना रही उल्टी है। अर न्यू कोनी बेरा, भाभी तेरे भी आ रही है। हाँ रे, तू इसी बात करण लाग रहा, वा छोरी कितना क भुगतै उस बटेऊ नै, हैं? वो के कम सै? बोला तो आपस है वा। माँ, लो चाय। क्या हो गया? क्यां का रोला मचा राख्या है? ते के रोला मचा राख्या सै बेटी? उस सोनू गेल लड़ाई कर राखी सै बटेऊ नै, our new कह मार पीट के घर तै काढ दी। घर तै काढ दी? फिर थमने के सोची है? सोचनी क्या है भाभी, वा तो आण आली है। और के करेगी बेटी वा? मार पीट के काढ दी जब, तो घर नै आवेगी। और फिर माँ बाप ए तो सहारा हो है बेटी का। आ जाण दे उसनै, फिर सोचांगे किमे। माँ, सोचना के था इसमें? घर तो उसने ही बसाना है। जब दो बात सुना दे तो नीची दे के सुन नहीं लेगा। न्यू कितना दिन पार पड़ेगी? भाभी, पार तो उसकी उड़ै पड़ेगी, अपना भी फर्ज है। आवली का कुकर धक्के मार दिया। माँ, मैं मानूं हूँ अपना फर्ज बणै है, पर सहारा तो थमने दे राख्या है, जद वा पाँ ठा के आ जा है, नहीं थमने समझानी चाहिए। अक बेटा दो चार सुन के रह लिया कर, पर अपना घर बसाना सीख। बेटा, म्हारा हाथ में सै के, अर बटेऊ नै तो उसकी माँ ए समझावै, म्हारा तै के मानै सै वो। माँ, मैं मान गई, अक बटेऊ पै थारा जोर कोन चालै, अर अपनी बेटी नै तो समझा सको हो। अर या बात सही कही है किसे नै, अक एक बेटी का घर उजाड़न में पूरा पूरा हाथ माँ का रह है, अर वे काम थम करण लाग रहे हो। अच्छा भाभी, तेरा तो पाक जामगी, जै घर नै मेरी बेबे आ रही तो तन्नै अच्छी लागदी है कोनी, जब तेरे के लिए बात बन जे, फिर के करें? माँ तो तेरे भी होगी। संदीप, जोर खाण की बात ना है, लड़ाई म्हारी भी सासू बहुआं की हो है, पर मेरी माँ ताईं तो कदे खबर नहीं जावै के हो रहा है अर के नहीं, अर ना मैं कदे आज तक न्यू पाँ ठा के चाली हूँ। ये तो म्हारा छोरा भी इसा कोनी जो तन्नै मार पीट के बाहर काढ दा हो, वो तो बटेऊ काम का कोनी। माँ, किसे पड़ोसी नै तो सिर फोड़या ही कोन्या, अपने ही तो आदमी नै हाथ ठाया है, जे एक दो सुन ले तो के बिगड़ जाएगा? बेबे, तेरे गेल्या कौन जीतै, तू तेरा काम कर ले अर आ जाण दे छोरी नै। आण दे माँ, ठीक सै, खंदाणी कोनी कदे खंदा दे। हाँ, उरै ही बनवाइए उसके सारे त्योहार बार। ना तेरी चालै तो धक्के भी तो पहली मार दे तू तो। आ जा, आप आगे आ जाइए, जल्दी किसकी है? अपनी बेटी का घणा पक्ष ना लिया करो। ठीक है बेटी, तेरी गलती ना सै, क्यों तन्नै घर बढ़िया मिल रहा है। अर फिर ननद किसे नै अच्छी ना लाग्या करै सै घर में आई उड़ी। माँ, तू घणी टेंशन ना लेवा, ठीक सै, इसनै तो सुहांदी कोनी बेबे। अरे के कोनी सुहांदी, या भी ठीक है न्यू तो। फिर मानां किसकी? अरे कोई बात कोनी, बेबे नै भी समझाइए, को लिमी खींचे, हैं? हाँ, तो लेण दियो। बिना आए उसनै उड़ै समझा आऊं के राम ही। आ जाएगी, रोटी राटी खुआ दे, मैं एक बार बाहर नै जा आऊं तो, हैं? ठीक सै, जा आ। क्यों भड़क दे रहा है तू भी? वो तेरा बाबू कड़ै चाल गया रे? माए। हाँ बेटा, आ गया के? कुकर उदास बैठी है? माए, कुकर उदास बैठी है? बेटा, के उदास बैठी सूं? बेबे गेल रोला कर राख्या वो बटेऊ नै, अर वा मार पीट के काढ दी घर तै, आण लाग रही सै। माए, बटेऊ का तीसरा दिन का काम हो गया, या रोज खबर मिले मन्नै, लड़ाई होगी उनकी। बेटा, के करां इब? कित तोड़ के फेंक द्यां उसनै, मन्नै तो जाम राखी सै, मेरी तो आत्मा रो मेरी बेटी खातर। तीसरे दिन बैठाए राखै मेरा घर नै। अर बेटा न्यू कहा करै सै, बेटी की तो माँ ही हो सै, माँ ना संभालेगी तो कौन संभालेगा बेटी नै? माँ ए धोरै आवेगी वा तो। माए, ऊपर तै त्योहार आण लाग रहा, सोनू नै किमे सोचनी चाहिए। ठीक है बेटा, सारी ये बात सोनू नै सोचनी चाहिए, थमनै नहीं सोचनी चाहिए, जो कि उसनै सहारा दो किमे। जब आ रही है तो आ जाण दे माँ सोनू नै भी। ठीक सै बेटा, आवै तो गी, जा कर ले आराम। ठीक है माँ। बहू बहू ना के, छोरे नै भी बोझ हो रही है मेरी तो बेटी। देख, हम भी किसे की छोरी हाँ, माँ म्हारै भी सै, सब किमे है। पर इनकी जू कोन्या। और बात हो जाए तो उरै फोन खुड़का दे, अर ये जद उसनै छाती कै ला ले। न्यू कोन सोचे या माँ, अक अपनी बेटी का घर बसाऊं मैं। न्यू कद लग पार पड़ेगी? के बड़बड़ाण लाग रही है? आगे के? हाँ। के बड़बड़ाऊं थी? श्याणा, के टेंशन लेऊं थी? रोज का काम हो गया अपने घर में तो यो। फिर के हो गया? बार त्योहार में तो बाण बेटी आया करे। अर सुथरी भी लागे। मानू हूँ, अर टेम पाती सुथरी लागे है। बाहण बेटियां का त्योहार होया करे रक्षाबंधन, भाई दूज, उन पाती सुथरी लाग्या करे। नू कोन्या, दीपावली, होली, करवा चौथ, सब किमे भाई के घर में मनाऊं। के बात स्याणी, छोटी मोटी बात तो घरां में होती रहे करे। ये छोटी मोटी बात सै, हर दूसरे दिन का काम सै। अपनी बेबे का तो जो छोटा सा भी कांडा घट जाए ना, तो उसकी सासू ने बाद में, पहले अपनी माँ ने बेरा लागे है। क्यों? उसके वा माँ कोन्या, उसने क्यों बताओ ना? ये बात स्याणी, आई है तो एक दो दिन रुक जाएगी। जा, रोटी खा ले। ठीक सै, पर आईडी ने समझा दियो, एक बार खुद पे लेके देखो। जब मैं थारी माँ के पोता पोतियां ने अर खुद ने चली जाऊं लेके त्योहार बार, तो किसा लागे थमने? माँ। हाँ बेटा, आ गई के? हाँ माँ, आ गई। ठीक सै के बेटी? हाँ, ठीक सै। बैठ बेटी। हाँ बेटी, कितनी क मारी तेरे? देख माँ, मार मार के निन्नी कर राखी, दारू पीवे मेरी। हाँ बेटी, या तो तन्ने नई ए बात बताई सै, अक दारू भी पीवे सै बटेऊ, हमने तो आज लग ना बेरा था। माँ, वो तो शुरू दिन का ही पीवे है, मैं तो न्यू ना बताई कि सुधर जावे आपे। ए बेटी, दारू पीणी आदमी कदे सुधरया करे? अर तन्ने पहले क्यों ना बताई? मैं तेरे भाई ने भेजूं रे। माँ, भाई के रोज रोज मिलांदे सुथरे लागेंगे? बेटी, सुथरे तो ना लागे, फेर फर्ज तो सै तेरा बुलाण का। हाँ बेबे, तू कौन सी सुथरी लागे रोजाना आंदी? जब तू म्हारे ते बताओ तो एक दिन में समाधान कर दे रे। ले हर चौथे दिन बैग ठा के आ जाए तू। माँ, ठीक सै, जब भैया ने अच्छी नहीं लागदी ना, तो मैं उल्टी चली जाऊंगी, तोड़ लेगा मेरे हाड़ वो। ना बेटी, न्यू क्यूकर चली जागी? तेरे माँ बाप जीवें सैं इब्बे, अर तेरा बाबू ना जाण, ले आएगा तेरा बाबू। हाँ, तू के बात है, किस तरह आगी घरां? बता दे बेटी तेरे बाबू ने, बैठ जा, जा, खड़ा के करे सै? तू बैठी, मन्ने के बैठण देगी तै? के बात होगी है? हाँ बाबू, तन्ने बेरा ना है, तीसरे दिन आण खड़ी हो है। कोई बात नहीं बेटा, बेटी ने माँ बाप का घर दिख्या रे, न्यू नहीं कहा करदे। राजी खुशी में आ, न्यू नहीं ले, रोला करके आ गई, रोला करके आ गई, अड़ोसी पड़ोसी ने कोई रूस के आ रही है छोरी, म्हारे बरग्यां ने और कहण लाग जे हैं। छोरा देख ले कितना बोलै सै छोरी खातर। साची कहंदी, बोल पड़या। तेरी चोंच बंद कोनी रहवे के? इसके बहू आ जाएगी ना, ये और घणा बोल्या करेगा। थम ही सारे बोले जाओगे के? एक बार चुप भी तो हो जाओ, मन्ने तो पूछ लेण दो किमे आवड़ी ने। हम तो चुपे सां, बूझ ले छोरी ते। हाँ बेटा, के बात थी मन्ने बताई, के कह दिया बटेऊ ने? बाबू, थमने तो बेरा ही है उसका, तीसरे दिन का काम है हाड़ तोड़ण का। सही कहा बेटी, बेरा सै हमने उसका भी, तीसरे दिन हाड़ तोड़ दे तेरे। पर न्यू है ना बेटा, झोला ठा के नहीं भाज्या करा, फोन कर देवे र, मैं छोरे ने भेज दूँ मनोज ने, संदीप आ जा र, मैं अर तेरी माँ आ जावां र, कह्या करें बेटा फोन करके, न्यू नहीं चाल्या करदे। स्याणा, ठीक कह सै छोरी, फोन कर दिए तो इसा के जुल्म कर दिया इसने? अर म्हारे धोरे फोन ना करेगी तो और किसके धोरे करेगी या, हैं? छोरी के मार मार के हाड़ तोड़ राखे उसने। माँ, तू भी समझदार होगी, एक हाथ तो ताड़ी बाज्या नहीं करे। अर जब घणी कहूंगा तो इसकी आंख्यां में आंसू आवैंगे। क्या आंदी गेली लाग लिए भाई भी। घणा ना बोले, चुप रह। अर चाल बेटी, खड़ी हो, चा पाणी बनाऊंगी तेरे खातर। एक वो भीतरे बड़ी बैठी है महाराणी, न्यू नहीं मेरी बेटी ने तो आके देख लूं। वा कदे जाए के रूस की? घणा ना बोले ना, ये बैग मारूंगी सिर में तेरे। 2-2 साल हो जाए उसने जाई। हाँ, तन्ने के आईडी अच्छी लागूंगी मैं? इसने ना लागे, खुट्टी सै ना। एक से हो रही है तो सारे। चल। बाबू, देख ले, के राह घाट काटेगा। के राह घाट काटां थे भाई इसका? राह घाट लिकड़ रहा, राह घाट हमारा लिकड़ा कदे न कदे। थोड़ी बहुत देर समाज में किते बैठण जोगी इज्जत रह रही सै, उसने के तो या टींगरी ले बैठी कोई ना कोई। अरे तीसरे दिन लोग नू कहे हैं, तेरी छोरी लेकर झोला ठाए घरां क्यां ताईं बैठी रहे। फिर इन्ने तो शर्म आंदी कोनी, तां भी ना हो रहा भी ना हो। बटेऊ भी अपने छानी कोनी, पर के कर ल्यां, या घरां भी कोनी जाण देंदी उड़ै, कि जाके उनने किमे समझा द्यां। तीसरे दिन झोला ठा के रड़ा बैठे हैं। बाबू, इसमें भी कमी पाओगी, जब ये तो जाण कोनी देंदी उड़ै। हाँ, किमे लोह खोटा, किमे लुहार खोटा, समझावां घणी ए हाँ, पर मानना भी तो कोई, किमे कहण लागू हूँ तो तेरी माँ पक्ष लेके बैठ जाए इसका। भले घरां की बहू आ रही है अपने, जो इसने आउड़े नड़े घरां बिठा ले है, ना तो आजकल इसी बहू सै मिनटां के हिसाब तै आपका झोला ठा के आपका घरां जा बैठे। फिर अपना ही देख ले, कदे जावे है? को जावे ने। फिर? फिर कौन से कुएं में पड़ां, के करां? हैं? के करां, कौन से कुएं में पड़ां, बता, वा टींगरा वो सुणे न किसे की। मेरा तो समझ तै बाहर है बाबू। हाँ भाई, थारा तो समझ तै बाहर होगी। तेरी माँ ने कह दे, चाय घूंट बनाई तो लिया, जा। पी ले तू तो दूध। छोरे के भी जबान लाग गई, पी ले तू तो दूध। सही बात है, यो कुंवारा इतना बोले है, ब्याह पाछे तो सिर में खड़े करेगा। एक वो न्यू सोधी कोनी, ले भी बाप तै पूछ लियो किमे राजी खुशी की। उसने अपना सिर्फ काम तै मतलब, सवेरे लिकड़े झोला ठा के, सांझ नै आके बड़े है। अर म्हारे या भागवान, इसने कोई कदर कोनी आदमी की। बेटी, तेरा भाई की बातां पर ध्यान ना दिए, ठीक सै? इब तेरे माँ बाप जीवैं सैं, अर मैं बैठी, तन्नै किस बात की चिंता सै? ले मैं चाह की कहूँ सूं उस बहू नै। ए प्रिया, ए बहू, या भी न सुणाई कोनी, बड़्या पीछे भीतर। क्या हो गया? आए, तन्नै न्यू कोनी बेरा छोरी आ रही? फिर काम का लाग रही थी भीतर में। किमे चाह पाणी बणा दे, इसा कितना काम हो गया। चाह तो जद बणाऊंगी ना, जद चीनी होगा घर में, शाम के आंदे हाण ल्यावांगे। और बेबे, ठीक सै के? हाँ भाभी, ठीक सूं मैं तो। चीनी की कही तो थी उसती, मनोज ती, ल्याया कोनी। फिर चीनी भी रुपया मांगदी होंगी, धोरै होते तो ले ही आता। थारै पै एक रुपया भी कोनी सा, कंजूस हो, मेरी छोरी खातर तो किमे कोना। ले मैं ल्याऊं सूं चीनी, बैठ तू बेटी, मैं ल्या के दूं सूं इसनै, जब बणावेगी या बन्नो भी, या किसा काम की। फिर सोनू, क्यूकर के बात होगी? नू त्योहार पे किस तरह आ गई तू एकदम तै? भाभी, तन्नै तो उसका बेरा ही है। बेरा तो मन्नै उसका भी है, पर एक बात बताऊं सोनू, एक हाथ तै ताली कोन बाज्या करै, किमे न किमे तो खोट करया ही होगा। भाभी, आज लग मन्नै थारे तै बताई ही कोन्या, वो दारू भी तो पीवै है, उसके कारण घणा रोला होवै है घर में। दारू पीवै है? इसा लागता तो कोन्या सोनू, पर फेर भी जै इसी बात है ना, तो तेरा भाई आ जाए शाम कै, उसकी गेल्या जाइए अर तेरा भाई समझा के आवैगा। मम्मी, दारू कित पीवै पापा? हाँ बेटा, तेरा पापा दारू कोन पीवै? ना मम्मी। हाय बेबे, फिर ये छोरी किस तरह कहण लाग रही है, अक पापा तो दारू पीवै कोन्या? ए भाभी, इस दो आंगल की नै के बेरा, ऐ नै तो चीज ल्या के दे दे है, बुला दे, बेरा तो मन्नै है ना पीवै है वो। बेबे, मेरे तो तेरा रोला समझ तै बाहर है। हाँ भाभी, तेरे तो समझ तै बाहर होवेगा। जब मेरा भाई तेरे गेल्या नू करे नै, जब तो तन्नै बेरा लागे, पर मैं इब मेरे माँ बाप के घर में आ रही हूँ। फिर मैं के तेरे तै नू कह रही हूँ, अक तू घर में क्यों आई है? अर इसी बात कोन्या, तेरा भाई मन्नै हाथां पर राखै है, रोला म्हारे बीच भी होवै है, पर मैं कदे नू पां ठा के कोन चालूं। मेरी माँ नै मेरे तै या शिक्षा कोन दे राखी। तू के कहणा चाहवै भाभी कि मैं भाई पां ठा के राजी हूँ, मेरी माँ नै भी घर बसाणो सिखायो है, मेरे तो हाड़ तोड़ दे है वो। देख सोनू, मैं तन्नै आईडी नै कदे माथा कोन मारूं, पर मैं बस इतना ही कहणा चाहूँ हूँ, अक छोरी भी समझदार होण आली है, इसनै आगे बाप, दादा, दादी सबकी जरूरत सै, अर अपणा घर बसा के राख्या कर। ठीक सै भाभी, तन्नै कहण अच्छी लागू थी, एक दो दिन में चली जांगी मैं अपणे घर नै। भाभी, इसती कितना समझा ले, या तो होगी नकटी, ठीक सै, इसकै समझ में कोनी आवै। ठीक सै भाई, थम इसे हो जब तो भाभी कै इतनी जबान लाग रही सै। जबान लाग रही है। देख संदीप, बता मन्नै के कर दिया इसा? मैं तो भलाई की कहूँ हूँ। ए माँ नै बाबू नै सिर पे बिठा ली, अपणा खून पीना है। बाबू नै तो के सिर पे बिठा ली, अर माँ नै थोड़ी सोचणी चाहिए, इतनी भी ममता ना दिखाणी चाहिए, अक बेटी का ही घर उजड़ जा। यो तो उजड़ेगा ही, नहीं तो दो दिन पाछे। ना संदीप, कम तै कम तेरे मुंह तै तो नू ना बोल, घर थोड़ी उजड़ण द्यांगे। इब इनकी जिंदगी थोड़ी है, छोरी भी सै एक गैल, भविष्य तो उसका खराब होवेगा। माँ तै बात करनी पड़ेगी, तेरा भाई आ जा है, उसनै भेजूंगी, वो समझावेगा। देख ले भाभी, मन्नै तो लगता नहीं है समझ जाएंगे के। तेरा भाई भी बेरा ना कित जा रहा है, ऑफिस तै आए पाछे गया था, अर जद का बड़्या ही को। हाँ, देवर भाभी घुट घुट के बतलाण लाग रहे हो, के बतलाओ रे? बैठ तो जाओ। बतलावां थे भाई। अपने घर में और किसका जिक्र आ? यो ही जिक्र रहा है। सोनू वाली के? आ ली, जदे जिक्रा चाल रहा है। घणे जिक्रे ना चलाया करो, छोरी छापरी बेरा ना के सोच जा। हमने तो इसा किमे गलत जिक्रा भी कोन करया, अर मैं तो उसने प्यार तै समझाऊं थी। देख रे संदीप। यो भी इन्ने की ढाल हो रहा, माँ की ढाल, बाबू की ढाल है। के माँ बाबू, छोरी छारी के बारे में नहीं सोचूं के? तू सारा दिन ठाली हांडी जा, किमे काम कर लिया कर। राम कौन सी भूंडी लाग, राजी खुशी आओ सो पर, रूस की नहीं आनी चाहिए। इन्ने देखो, मेरे तै बात करो, जै इतनी ये सोच सै तो उसके घर नै जाके क्यों ना समझाओ बटेऊ नै, जै थमनै बटेऊ में कमी लाग है तो। के समझा दूं? वो अपणे घर नै भी तो कोन जाण दे। यही तो बात कहूँ सूं, घर नै तो जद जाण दे ना, जद सारी कमी बटेऊ की हो। कमी बटेऊ में कोनी, अपणे आली में है। माँ तेरी इसती कितनी समझा ले, इनकै तो समझ में आनी नहीं। श्याणा, देख, मैं भलाई की बात कहूँ सूं, 12 महीना का त्योहार है, छोरी अपणे घर नै जाके मनाओगी ना, तो ही सुथरी लागेगी, ना तो बाहर है ना, 100 लुगायां का मुंह तै 100 बात निकलेंगी और सारियां का जवाब देणा मुश्किल हो जाएगा। ठीक है। तू भी काम कर ले किमे, जा। इब जाके बारिश डटी सै। आए भाभी, ये छोरी के लत्ते भी धो देंदी, बता। बेबे, या तो थमने भी दिखदी होगी, घर में उए घणा ए काम हो जा है, सारा दिन बैठे तो रहो हो, छोरी के लत्ते तो धो ही सको हो। तू धो देंदी, तेरे के जोर आवा था, के बिजली पड़ गई थी तेरे पे? नू क्यूकर बोलो हो? एक जोड़ी लत्ते धोण में जोर आ गया के? अर मेरी बात सुणो, थारा बटेऊ दबदा होगा अर थारी सासू दबती होगी, मैं कोन दबूंगी। मैं तन्ने दाबण की कोन कहंदी भाभी, छोरी के लत्ता की तो कही, इसमें जोर आ गया तेरे। अच्छा, तेरे तेवर तो मन्ने इबकै ए दिखे। अरे इब बेरा पाट्या है अक उस घर में रोला किस बात का माचा है। काम करदी नै जोर आवे है, ज्या बात का रोला है। किमे तेरा लेके कोन खा राख्या मन्ने। मैं तन्ने नू ना कहंदी भाभी, तन्ने लेके खा राख्या है। एक ही जोड़ी लत्ता की तो कही थी, नू मेरा सिर भी दुखा था, देख मेरे हाथ पर चोट मार राखी उसने। भाभी, तू जमा ए गैल पड़ गई हाथ धो के। तो तू आंसू क्यां तै टपकाओ है? मन्ने के कह दिया इसा? क्या बात हो रही है? क्या बात होगी बेटी? माँ, लत्ता की कही थी भाभी तै एक जोड़ी की, वे भी धोंदी नै जोर आवे, नू कह तू, नू तेरे घर में नू ही रोला माचे सै। आए, किमे शर्म लिहाज सै के ना तेरे, छोरी के पाछे लाग रही तू। ये एक जोड़ी लत्ते थे, धो देर तै तेरे हाथ टूट जांदे। अच्छा, एक जोड़ी लत्ता में हाथ टूट जांदे, सारे घर का धंधा करण लाग रही, वो कोन दिखदा? रोटी बनाणी थी मन्ने, जब मन्ने कह दी तू धो ले आप तै, तो किमे गलत कह दिया? माँ, तू क्यों माथा मारे इस गेले? मैं नू ना चाहती घर में लड़ाई होवे। अच्छा, और के करवा के मानेगी? गोली चला ले आपस में, लड़ाई की जड़ ए तू सै। ना तो आपके घर में शांति राखती और उरा आके भाई के घर में ना शांति रहण देती। घणी फालतू बोलण की जरूरत ना मेरी छोरी ती, सुण गी, मैं धो दूंगी, इतनी बोलण लाग रही। ले ले माँ, और पक्ष ले ले, सर पर बिठा ले इसने, तेरा आगे भी आ जाएगी। तेरी माँ कोन लेंदी के तेरी पक्ष? नू तो लेंदी कोन्या, अक अपने घर में बुला के बैठा ले मन्ने। इसके कड़े धक्के मार दूं मैं, दुखिया सै या। धो दूंगी मैं आप, छोड़ दो। धो देगी तू। घणी दुखिया सै। धोए, इसे ना धोए। टूटे हाथ आली। चले, धो लेगी आप ही। टूट रही है काम में या। इनने बेरा भी पाट जाएगा। हमने तो पाट रहा है बेरा, तन्ने लगेगा बेरा तो इबे। हाँ, मैं दिखा दूंगी, डट जाओ। देख, किमे बात भी कोन थी, अर इतनी सी बात का कितना बड़ा बतंगड़ बना दिया। अर माँ नै आके किस तरह उसकी सपोर्ट करी है। अर जे नुए करया गई ना, तो इसका घर तो उजड़ेगा, पर मैं इसा होण कोन द्यूँ। इसका बस्या बसाया घर टूटण कोन द्यूँ। तड़कै नै घर उजाड़ के उरा आके बैठ जाएगी, तो लोग म्हारी हंसाई करेंगे, सौ बात बनावेंगे। किमे न किमे तो मन्ने राह टोहणा पड़ेगा, किमे न किमे तो सोचणा पड़ेगा। ये सारे एक बण नै होगे अर मैं एकली रहगी। के करूँ मैं? के राह टोहूँ, के करूँ, किमे इलाज कोन। संदीप रे। हाँ भाभी। कित जा है? मैं मामा के जाके आऊँ हूँ। तू मामा के तो फेर चाहिए, घर में तो बिघन हो रहे हैं अर तेरे मामे याद आवे हैं। या तो राजी राजी चली जावे, पर माँ कोनी जाण देंदी। ठीक सै, ना तो वा ढूंढ बसण दे अर ना और किमे करण दे, राह घाट घालण दे। राह घाट तो घाला पड़्या है, पर इसमें माँ की भी के गलती है? माँ के अर तेरे भाई के दिमाग में तो इसने यो फितूर बैठा राख्या है अक सारी गलती बटेऊ की है, नशे पते करे है, मारपीट करे है। भाभी, इसके कोई हाथ कोनी लगावे, मैं जाणू इसने बचपन तै। ठीक सै, तू एक काम करे, ओड़ा फोन कर इसके ससुरे। मैं फोन करूँ हूँ। हाँ। अर बटेऊ तो बेरा ना आवैगा कि ना आवैगा, शर्मांदा, पर सासू ससुरे तो कुण से तो आवेंगे। अर तू ओड़ा फोन करके न्यू बूझ ले, या लड़की आई है, क्यूकर आई, के कारण है? यही तो बात है संदीप। हाँ। वे भी अपणा में कमी काढेंगे। क्यों, या आ जा है पाट आके, अर आप ही तो चला के फोन करां भी कोन्या, के बात होई अर के नहीं। तो अपनी गलती। हूँ मामा के बे, अर बूझ लिए तू। ठीक सै। बात तो यो साची कह के गया है, मैं फोन करके देख ल्यूँ एक बार, के बेरा लड़की आई है, सच में कोई और बात सै। या छोरी भी घरां आ बैठी, न्यू न्यू उसकी सासू दुखी पै री होगी, बटेऊ नै बेचारे रोटी पो के आधी बार देंदी होगी, ना देंदी होगी। के बड़बड़ाण लाग रहा है एकला ए? के बड़बड़ाऊं दाई, छोरी आली टेंशन हो रही, और तो के बड़बड़ाणा सै अपणा कने। छोरी के तो थारा सारा का टेंशन हो रही सै, तेरे तेरे क्यों, उस बन्नो का भी हो रही सै। के बिजली पड़गी? बिजली के पड़गी, वो छोरी गेले घुलण लाग रही थी बे। अरे भागवान, थोड़ी बहुत काम धंधे कह दियो कि घुलना लागे कि तने। तो वड़े काम करण आ रही सै के, धंधा तो उड़ै नहीं घणा फूका सै वा। बेरा सै मन्ने किसा फूका धंधा वा उड़ै। जिस तरह तेरी ऐश है ना, इसे तरह तेरी बेटी लेवै है। तू समझावै ना उसने, तो या दाऊं ढाल घर बसा के बैठ जा। पर स्याणी तन्ने कहना है ना, मैं गलत समझूं अपने आप ने, क्योंकि तू मेरी मानत आयत कोनी। तेरी सुण सुण के मैंने ये दिन ले लिए, छोरी ब्याह दी, छोरा ब्याह दिया। पर तेरै अक्कल कोनी लागी। हाँ, मेरै अकल कोनी लागी। बहू ती तो कहंदे नै तेरा मुंह दुखै, मेरे सर पर चढ़ ज्या। के कोनी करदी मैं? मन्नै तो मेरी बेटी ती घणे बढ़िया संस्कार दे राखे सैं। दिखा मैं तो किसे के संस्कार दे राखे तन्नै। अगर तू संस्कार दे ना तेरी छोरी नै, तो आड़ै घरां ए कोनी बैठे तीसरे दिन। जितना छाती कै लगाओगी, उतना उसका घर का नाश होगा। अर स्याणी, तेरै आगै हाथ जोड़ूं हूँ, समझा के उसनै भेज दे सासरै। तू भी तो बाप सै, तू समझा ले नै देखा, तेरी कोना मानदी वा। एक बात बताऊं, बेटे नै तो बाप समझा दिया करै अर छोरी नै माँ ए समझाया करै, क्योंकि छोरी तै जो भीतरली बात हो ना, माँ ए पूछ सकै है, बाप नहीं पूछा करता। मैं तो सारी ए बूझूं सूं, ठीक सै? अर थारा बहम सै यो, अक तन्नै सिर पर चढ़ा राखी सै वा। तै क्यों जी नै आ रही सै बटेवणी? कोई आराम तै ही बोलिया कर, क्यों इन कानां नै पाड़्या करै? पर एक पूछ लिए, आराम तै बिठा के पूछ, बसा लेगी ढूंढ। ठीक सै, पूछ राखी सै मन्नै तो। इतना ना वो आ लेगा ना बटेऊ, इतना मैं तो छोरी नै घालूं कोनी। चाहे थम नीचे कूदो अर चाहे ऊंचे कूदो, सुसरा बहू। बटेऊ कोनी आवै। के सोचे तू, बटेऊ आवैगा? ना आवैगा तो मैं भी कोनी घालूं। अरे बढ़ावण, उसनै कसूर कोनी कर राख्या, तू क्यां तै मन बुलवावै जोर तै? नी ना बालक सुणैं तो के कहेंगे? उसनै कसूर कोनी कर राख्या, कसूर तेरी छोरी नै कर राख्या सै। मेरी छोरी नै माणस मार राख्या हूँ। माणसां तै भुंडा काम कर राख्या है। ये इतनी भुंडी लीली करके गेर राखी उसनै, उसमें कसूर कोनी। ये मैं तेरा मानण लाग जाऊं, तू स्यामी बोलै है, मारूं, हैं? मैं तन्नै समझाऊं ए तो सूं। तो तीसरे दिन छोरी नै समझा ना, मन्नै समझाण लाग रही तैं। पागल सूं के मैं? ये कौन देखे? सारे सर पर चढ़ जाओ मेरे। अरे मेरे में गलती सै। ओ भागवान, टिक जे। बस लेण दे ढूंढ नै, और उस छोरी कान्नी ना सिर पर बिठाओ इसनै। एक घंटा हो लिया, सुणन लाग रहा हूँ मैं तेरी। मन्नै दे दो जहर की गोली, छोरी भी और तेरे बेटे भी, तेरी बहू भी और तू भी। बस ये बात आऊँ सुन की। मारनी होंदी थी तो पहले मार दी तेरे घेटी भींच के। मार दे तू। मैं फिर आया गया रहा कोनी, समझ गई ना? इज्जत सै मेरे पल्ले। फिर वा इज्जत आली बेटी नै भी बसा दे ना, देखा। हैं? तू कोनी बसण दे छोरी घर नै। हाँ, मैं कोनी बसण देंदी। हाँ, तू ए तो कोनी बसण दे। हाँ माँ, क्यों लड़न लाग रही बाबू के लिए? हाँ बेटा, रोला भी मैं ए कर रही सूं। आ गया होगा तो मेरी आवाज सुन के। तेरी माँ कै तो कोई बोल पड़ो, तीर से जाके लागे सीधे। इस लुगाई कै न्यू कोनी कि के हो रहा घर में। मन्नै भी बता दे, थारा के हो रहा है इसा करड़ा? तू ही आवै सुणाण खातर। फिर सुणाण खातर आऊं कोनी के? वा बहू छोरी नै ओछा लांबा बोलण लाग रही, हैं? डूब के मर जा, क्यों बिराणी जाई कै तोहमत लगाण लाग रही तू? ए बेशरम है। तन्नै तो मैं बेशरम दिखूंगी, पर मेरी छोरी ना मरवाई जांदी मेरे तै, सुन गई? माँ, तू भी समझा दिया कर बेबे नै थोड़ा बहुत, तेरा ही फर्ज बणै किमे। तू तो चुप रह, तेरै ना इसा मारूंगी खेंच के नै, मुंह फिर जाएगा तेरा, रांड का गुलाम तू, बेरा मन्नै वा सिखा के भेजा है तन्नै। ठीक है माँ, तन्नै लागूंगा गुलाम ए, जो राह की बात मन्नै कह दी। हाँ, राह की भी तू ए कहवै सै। बेटा, तेरी माँ कोनी सुणै अपणी, क्योंकि कदे चालण दी हो तो आज चालै, सारी इसी की चाली है। तेरी चला ले नै फिर। हम हैं? तन्नै ब्याह करा जब भी मेरी बेटी डोब दी तन्नै, जब मेरी ना चालण दी, इब तो मेरी ए चालेगी। तेरी बेटी सुख पावै सै, इसे घर में दे राखी, राज राज से चौधर करण लाग रही है। इब धक्के तोड़ फपड़े खिंडाओगी तो पिटेगी। कदे जाके देखा छोरी नै? अच्छा, तू ही देख देखाओ है। देखा के कदे जाके, मरै सै के जीवै? तू ही देख के आओ सै के? अच्छा, तू ही खड़े रह है, उड़ै झोला लेके। हाँ, मैं तो संभालूं ए सूं मेरी बेटी नै, और थम बाप बेटा बैठे रहो अड़ै धरना। जिस दिन तै तू संभालना छोड़ देगी ना, उसे दिन इस छोरी का घर बस जाएगा। या बात पल्लै गांठ बांध लिए। मन्नै उजाड़ राख्या सै के इसका घर? तन्नै, तू जोर तै बोल के मन्नै दाबणा चाहोगे, पर सच्चाई छुप्या नहीं करया करती, कितने सोच दी छुप जा। तू किस तै दबा था? तू ए औरां नै दाब दे। ये बतला लिए, तेरा बेटा गेला गुट कन। अरे बतला ले इबे, निरभागे। माँ तो थमनै जहर दिखै सै। अरे, सरू वाले दिन हाथ कोन ठाया, ना तो तैं के बोल जा, सांस पाड़ जा। हम शर्म के मारे मर गए, एकला ऊँ रह गया, आगे पीछे कोई था कोनी। ठीक सै बेटा, तो बुढ़िया नै कह दे, चाय बना लेगी, जा। ठीक है बाबू। हाँ। बैगन की जड़ सी लुगाई भाई। दिखै है, या भाभी मन्नै तो टिकण कोनी देवै। के भड़क ले रही सै बेटे तू? माँ, या भाभी मेरे तो पैर लागण कोनी देवै। मैं न्यू सोचूं सूं, दो चार दिन कट जांदे सुख तै। मेरे खातर माँ थाम घर में क्यों रोलो करो सो? बेटी, तेरे खातर क्यां तै रोले करां थे? अर म्हारा तो रोज का काम सै, तेरा बाप कोनी मानदा, वो काम का हो ना तो सारे काम सही हो ज्या। दिखै सै माँ, मैं थमनै सारां नै बोझ लागण लागी, मेरे कारण तन्नै और सुणना होसी, तड़कै नै मैं अपणे घरां ए चली जांगी। ना बेटी, न्यू कुकर घरां चली जागी? इब तो इस बात का समाधान करके ही भेजूंगी तन्नै, न्यू ना भेजूं। कुकर उदास बैठी है? ना, किमे ना। ना, किमे तो बात होई होगी। उदासी का तो थामने बेरा ही है श्याणा। मेरा त्योहार तो मंड ज्यागा बढ़िया, पर 12 महीना का त्योहार सै आज, अर बेबे नू घर नै बैठी है। जी राची कोन्या कती भी। स्याणी, बात तो तू ठीक कह है, फिर माँ इसका फेवर में खड़ी है, आप ही कुकर बसा दे इसका। कोई बात ना, इब समाधान ना हो रहा तो के हो गया, 5-7 दिन बाद हो जाएगा, पर आज त्योहार का दिन है, कम तै कम आज तो घर नै ले जाओ उसनै। मैं कुकर ले जाऊँ स्याणी, त्योहार तो अपणे घर में भी है। श्याणा, आज करवा चौथ का बरत है, अर इस त्योहार नै तो लुगाई अपणे आदमी की शकल देखे बिना पाणी भी कोनी पीवै, अर शकल देख के बरत खोलै है। जै मारे कहूँ हूँ, अर ऊ भी सारे दिन नू कहे जा है, अक मन्नै दारू पी पी के पिट्टै है। जद कहूँ आप ले जाओ, अर काल ले आए उल्टा। ठीक है, तू कहे तो कह दे उसनै तैयार हो ले, मैं छोड़ आऊंगा, शाम नै आ जाऊंगा। ठीक। सोनू, तू इब लग तैयार कोनी होई सै बेबे? के करना था भाभी तैयार होके? के करना सै? आज करवा चौथ है, तन्नै बरत नी राख्या के? हाँ भाभी, बरत तो राख राख्या मन्नै। फिर नहा ले धो ले, तैयार हो ले बावली, घर नै नी जावै? ना भाभी, मैं घरां कोनी जाऊँ, तन्नै तो बेरा हो दारू पी के पिट्टै है। रे बावली, आज का दिन तो अपणे हिंदू धर्म में सुहागणां का सबतै बड़ा त्योहार होया करै। अर आज का दिन लुगाई है ना, अपणे आदमी के हाथ तै पाणी पी के यो बरत खोल्या करै, उसका चेहरा देख के। अर तू किसी बात करै है, अक मैं घर नै ही नी जाऊँ? तो भाभी, मन्नै मेरे हाड़ तुड़वाणे हैं के? रे बावली, हाड़ तुड़वाण की कौण कह है? इसका भी तेरी भाभी नै बढ़िया सा वो सोच राख्या है। मैं तेरे भाई नै भेजूँ तेरी गेल्यां, वो तन्नै छोड़ आवैगा अर तड़कै उल्टी ले आवैगा। अच्छा, तो पूरी प्लानिंग तमनै पहले ही कर राखी है। और? भाभी, मैं ना जाऊं। ए, इसनै मैं देखूंगी, घर तो आज इसनै भेज के ही छोड़ूंगी। मेरी बात सुण, क्यां तै कोनी जावै घर नै? अर घर नै तो तन्नै जाणा ही पड़ेगा। सुणी मेरी बात? देखी माँ। क्या बात हो रही है? क्यां तै छोरी कै झपट्टे मारण लाग रही सै? देख माँ, भाभी नै पूरी प्लान कर राखी मन्नै घर नै भेजण की। अर मन्नै घर तै काढ दे, नू कह निकल जा मेरे घर तै। हाँ ए, तेरी इतनी हिम्मत सै मेरी बेटी नै घर तै बाहर काढेगी तू? ना माँ, मन्नै तो इसी बात कही ए कोन्या। अर झूठ क्यां तै बोलै है? मन्नै कद कही है तेरे तै घर तै लिकड़ जा? अरे तू इसकै मारण लाग रही थी धक्के, मन्नै मेरी आंख्यां तै देखी। माँ, मन्नै धक्के कोन मारे, वा तो मेरी बात कोन सुणै थी, जै मारे मैं पीछे पीछे आई थी। तेरै शर्म लिहाज सै कोनी, हैं? मेरी छोरी दो रोटी खा, तन्नै बोझ हो रही सै के या? मन्नै क्यां तै बोझ होवै थी, मैं इसकी भलाई की सोचूं हूँ, बुराई कोन सोचूं इसकी। फिर तू क्यों कहण लाग रही सै इसकै? तेरी इतनी हिम्मत है, मेरी बेटी नै घर तै बाहर काढ देगी? म्हारै दम पर राख राखी मेरी बेटी, अर मेरा आदमी कमावै सै, तू कौण है इसनै घर तै काढण आली? हैं? इब समझ में आगी, अक तू अपणे घर नै क्यों नी बसा सकी? यही काम करै है के तू, ये झूठ। तेरी इतनी हिम्मत है, मेरी बेटी नै नू कहवै तू, इतनी बोलै तू, हैं? हैं? बोलेगी? मेरी बेटी नै उल्टा बोलेगी तू? मन्नै इसा किमे कोन करया जो थम सोच रहे हो। जै अपणी बेटी का घर उजाड़ना है ना, तो राख इसनै उरै, मैं तो अपणे घर चली जाऊंगी। जा फिर, यो रास्ता पड़ै, लिकड़ आड़ै तै, मेरी बेटी रहेगी इस घर में। हाय माँ, क्यां का रोला मचा राख्या है? क्यों इसके पीछे पड़ रही है? हाँ, आ गया के गुलाम है, मैं पाछै पड़ रही हूँ। देख लो थम। छोरी कै धक्के मार के घर तै बाहर काढै सै या। हाँ, इसे नै घर तै काढै, अर माँ ए गुलाम। और के? बस लेण दे किसे का। ये देखिए आगे चौधरी चौधरण आगे, बात कर ले तू। बेटी, तन्नै तेरे पीर में भी यो ही काम करया। चौधरणे, न्यू क्यूकर बोलै सै? एक तो तेरे बेटे नै मेरी बेटी मार पीट के घर तै काढ दी, अर फिर तू टांडे साड़ा के। मेरे बेटे नै मारी? चौधरणे, इसी तो नहीं हो सकती, मेरा बेटा मार पीट के छोरी नै काढ दे। हाँ, रोज दारू पी के मेरी बेटी के हाड़ तोड़ै सै। अरे बेशरम, कुछ तो शर्म कर ले। ये ओडड़ बड़े झूठ बोलेंगे के? हैं? वो गऊ का जाया शर्मांदा कोनी आ, कदे उड़ै तेरे जांदे मार छेड़ी कर दे, जो के सिखा देगी आंदे, तै तेरी बेटी की हिमायत बणन लागी। हैं? और तू इसनै घर तै काढण लाग रही, या चाहवै इसका घर बस जा। जब मेरे बेटे नै इसकै हाथ लगाया हो ना, आपकी छोरी की कसम खा जाएगी। चौधरणे, यही बात सै ना, तो क्यों नहीं कर देगी मेरी बेटी नेम? कर दे बेटी तेरी छोरी का नेम। हाँ सोनू, जब वो दारू पीवै है अर तन्नै पिट्टै है, तो कर दे नेम। भाभी, मन्नै माफ कर दे, सारी कमी मेरे में थी। मेरे आदमी नै तो मेरै कदे पाँच आंगली भी ना भिड़ाई, अर सासू ससुरा नै कदे मैं सुत्ती भी ना ठाई। मैं उरै भी मैं मेरे स्वार्थ नै आई थी कि मैं माँ के घर नै जाकर मौज करूंगी। देख लिया माँ, देख लिया के तन्नै, अर मैं कह्या करती तेरे तै, एक न एक दिन तेरै आगै आ जाएगी, अर आज आगी ना आगै। देख लिया माँ, आज इन्नै उरै बुला के नाक और कटवा ली अपणी। देख लिए इसके लक्षण। हाँ ए, बेशरम, इसे दिन खातर पैदा करी थी के तू मन्नै, हैं? तेरै शर्म सै कोनी, हैं? इतने बड़े आदमी तन्नै झूठे बणा दिए अर मेरी भी बदनामी करवा रही गेल्यां तू, अक या सिर पै चढ़ा रही है इसनै। आज तै तू मेरी बेटी कोनी, दुश्मन है तू मेरी। माँ, ठीक सै, अर ठा तेरा झोला अर लिकड़ जा मेरे घर तै। मन्नै इसी बेटी की जरूरत नहीं है जो मेरी नाक कटवावै। अर मेरे घर में राजी खुशी आई है 14 बै। लड़ाई करकै आगी ना बटेऊ गेल्यां, तेरे पैरां नै काट ल्यूंगी। लिकड़ मेरे घर तै। माँ, बस नासमझ है, गलती हो भी जा, मेरे पै भी तो गलती होया करै। फेर न्यू घर तै थोड़ी काढोगे, त्योहार का दिन है, राजी खुशी भेजांगे। अर सोनू, आगे तै इसी गलती ना कर दिए। जिस तरियां तेरी भाभी रहै ना तेरे भाई के घर में, उसे ढाल अपना घर बसा के राखिए, ठीक सै? ठीक सै भाभी। एक बात और बताऊं तन्नै, चौधरी तै रोज बात होया करती मेरी, मन्नै सारी बता रहा तेरी बेटी के बारे में, तेरी बेटी आज न्यू करै सै, तेरी बेटी नै यो करया म्हारे साथ। अर वो भोळा बटेऊ, इस पै कदे पांच आंगली कोनी लगाई। आई समझ में? अर तै इतनी उम्र लेके तन्नै ढूंढ का नाश करणा था, वो कर दिया। शुक्र सै म्हारे तै बहू समझदार आ रही थी, जिसनै सोच लिया कि इसका किसी न किसी तरह बसावां। स्याणा, मन्नै माफ कर दे, मैं बेटी के उसमें अंधी हो रही थी। बेटी के उसमें अंधी हो रही थी। ये माँ सै ना जो माँ छोरियां की, वह ढूंढ का नाश करै। ये बात आगी तेरे समझ में? स्याणा, मन्नै माफ कर दे, मैं बेटी के प्यार में आंधी हो रही थी कि मेरी बेटी दुखी थी ना। जिब करके मन्नै आपकी एक बात भी ना मानी। आपने बहुत समझाया मेरे ती, पर मन्नै सुनी नहीं। सही कहा है, पर आज एक नई बात और देखण में आई। दुनिया में घर घर की कहाणी देखी है मन्नै, लड़ाई होंदी, पर आज पहली बार एक नई चीज देखी है, एक भाभी नै अपनी नणद का घर बसाया। हाँ, नहीं तो तन्नै बेरा है ना, नणद का अर भावज का तो 36 का आंकड़ा रहा करै। अर भाइयो, इब थाम भी समझ ल्यो, हम के कहणा चाहवां। व्हाइट रिकॉर्ड की टीम की तरफ तै सारे दर्शकां नै प्यार भरी मीठी मीठी राम राम। तो भाइयो, या वीडियो थामनै देख ली होगी, किसी की लागी कमेंट करके जरूर बताइयो। अच्छा, इस वीडियो का माध्यम शिक्षा देने की कोशिश करी है, जो भाई हम एक थारी खातर मनोरंजन भी और एक आईना काम करने की कोशिश कर रहे हैं। तो दोस्तों, इस वीडियो में दिखाया कि भाई नणद का और भावज का 36 का आंकड़ा रहा करै। नणद की चोटी तो भाभी के हाथ में और भाभी की चोटी नणद के हाथ में। क्योंकि अपणे जो प्रथा है ना, या कदे सुधर कोनी सकती, चाहे कितनी ए किम्मे कर लियो। जब तक आप ही नहीं बदलांगे ना, तो अपनी सोच कोनी बदले। हमने सिर्फ इस वीडियो में यह चीज़ बदलने खातर कही है, और इसमें स्पेशल एक ट्विस्ट दिया गया है करवा चौथ का। बिल्कुल। करवा चौथ के ऊपर एक भाभी ने अपनी नणद का बढ़िया सुथरे ढाले घर बसाया। जय हिंद।